presented by Chunchun Kumar Yadav Official. Music by DJ Ritesh Babu. लगे भक्ति के कराना पाता रहे नौ दिन मुकोए कर साता लगे भक्ति के कराना पाता रहे नौ दिन मुकोए कर साता माइके मूर्ति अबुरे को मिनट ना छोड़े माइके मूर्ति अबुरे को मिनट ना छोड़े निकल लागे करने चल सखी मिलल बा भातारे ऑपरेटर सखी गानावा बजावे माइके बेहतर सखी मिलल बा भातारे ऑपरेटर सखी गानावा बजावे माइके बेहतर सखी Music by DJ पढ़ल लिखल नहीं हवे उ बोल के गाना मंगावेला यूट्यूब खोल के फिर समैया में उ सुन सुन के रखल मोबाइल में बाचुन चुन के पढ़ल लिखल नहीं हवे उ बोल के गाना मंगावेला यूट्यूब खोल के फिर समैया में उ सुन सुन के रखल मोबाइल में बाचुन चुन के पूजा पाठ होई हो गोरे ध्यान मैया जी के धरे पूजा पाठ होई हो गोरे ध्यान मैया जी के धरे खोज करे नया मेटर सखी मिलल बा भातारे ऑपरेटर सखी गानावा बजावे माइके बेहतर सखी मिलल बा भातारे ऑपरेटर सखी गानावा बजावे माइके बेहतर सखी गानावा बजावे माइके बेहतर सखी Music by DJ Ritesh Babu. साउंड बाजावा लाके बाई करना महू लगन भरतन को ना करे आराम हो लेना देना में ना करे मन मानी कलेला साटा मिले कमो दाम हो रे सखी साउंड बाजावा लाके बाई करना महू लगन भरतन को ना करे आराम हो लेना देना में ना करे मन मानी कलेला साटा मिले कमो दाम हो सनी अजित सिकाना हवे माही के दीवाना गुना लजित सिकाना हवे माही के दीवाना भगवती के ना बसेटर सखी मिलल बा भातारे ऑपरेटर सखी गानावा बजावे माइके बेहतर सखी मिलल बा भातारे ऑपरेटर सखी गानावा बजावे माइके चुनचुन कुमार यादव ऑफिशियल।